आम त ज़िंदगी में कंप्यूटर तमामु घणो इस्तेमालु थिए थो ठीकु आहे त हीउ सुवालु तकरीबनि पुछियो वेंदो आहे सेल केतिरनि तरीक़नि सां एक्टिव करे सघिजे थो पहिरियों पहिरियों जेको तरीक़ो आहे उहो आहे बाए क्लिकिंग जॾहिं तव्हां सेल ते क्लिक कंदो त उहो सेल एक्टिव थी वेंदो ठीकु आहे इट मीन्स देट उन में तव्हां हाणे क़ाबिलु थी वेंदो टैक्स एंटर करण जी ठीकु आहे उन खां बाद में आहे त एरोकीस एरोकीज़ कहिड़ियूं हूंदियूं आहिनि जेको इहे लेफ्ट राइट जेके बि एरोकीज़ हूंदियूं आहिनि उन्हनि खे तक कि भी अगर जरों चीज है उनके तक भी प्रेस कौन फॉर एक्जांपल लेफ्ट लेफ्ट साइड वे तबाया था, था तो वो जो एक्ट सैल हों साइड वो एक्टिव थी उन बाद में जै सॉरी कइट साइड े था